आकाशवाणी एट 90। मैं राजकुमारी प्रजा बीजेपुर रायगढ़ ले बोलत हवं। मैं रेडियो के नियमित श्रोता हवं। रेडियो के 90 साल पूरा होय बर जम्मो श्रोता संगवारी मन ला धन्यवाद देवत हवं। रेडियो के माध्यम लेके बहुत बढ़िया जानकारी मिलथे। रेडियो हर मनोरंजन, शिक्षा अउ ज्ञान के सशक्त साधन हवे। आकाशवाणी रायगढ़ के कार्यक्रम किसान वाणी, चौपाल, हमर लोकगीत, हेलो संगी, हेलो संगवारी कार्यक्रम सुनके बढ़िया जानकारी मिलथे। सुंदर प्रस्तुति बर 90 बछर पूरा होय बर पुनः धन्यवाद। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।